कल्पितमासनं निमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनम् जाति चम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते ते कल्पितं गेयतां सौवर्णेन नवरत्नखण्डरचिते पात्रे घृतां पायसं भक्षं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोगं जगमतं सादर्शकं निर्मलं वीणाभैर्मृदङ्गकाहलकला गीतं च नित्यं तथा साष्टाङ्गं प्रणतीर्थदेवोढं एतत्समासं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां विहारप्रभो आत्मा त्वं गिरिजामति सचरं प्राणशरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगर्चना निद्रासमाधिस्थिते सञ्चारपदयो प्रदक्षिणविधि स्तोतानि सर्वं गिरो याद्यात्कर्म करोमि तदखिलं शम्भो तवाराधनं करचरणकृतं वाकायजं कर्मजं वा श्रवणेन वा मानसं वा पराधम् वेतं वा सर्वमेतच्छमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो प्रार्थनापूर्वकं समर्पयामि भगवते श्री सामदा शिवाय नमो नमः ॐ नमः शिवाय ॐ नमः पार्वतीपतये